परेण नाकं निहितं गुहायां विभ्राजते यद्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्था संन्यासयोगाद्यतयः शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके तु परान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे नगरं विपाकं परमेष्मभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसत्कस्तं तत्रापि दहरं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपासितव्यं यो वेदादौ स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परस्य महेश्वरः। सद्गुरुनाथ महाराज की जय। सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। All the Yajamans, please take a spoon of water in your hand. अथ आचमनम् ॐ केशवाय स्वाहा ॐ नारायणाय स्वाहा ॐ माधवाय स्वाहा ॐ गोविन्दाय नमः। अथ प्राणायामः ॐ भूः ॐ भुवः ॐ सुवः ॐ महः ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। भूर्भुवस्व तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपदे अङ्घ्रियुगं स्मरामि। Take a little flower in your hand or akshata on your right hand, right palm, close it to the left and keep both on the right palm, right thigh. Continue. अथ पूजा संकल्पः ॐ शुभे शोभने मुहूर्ते आद्य ब्रह्मणः द्वितीये परार्धे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे प्रथमे पादे जम्बूद्वीपे भारतवर्षे अमेरिकाखण्डे कपिलारण्यप्रदेशे हरिहरक्षेत्रसमीपे श्रीकृष्णालयाश्रमे अस्मिन् वर्तमाने व्यावहारिके
प्रभवादीनां षष्ठी संवत्सराणां मध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतौ भाद्रपदमासे शुक्लपक्षे पंचम्यां शुभतिथौ शनिवासरयुक्तायां स्वातिनक्षत्रयुक्तायां शुभयोग-शुभकरण एवं गुणसकलविशेषण विशिष्टायां ममोपपात्तसमस्तदुरिदक्षयद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थम् अस्माकं सकुटुम्बानां सबन्धुजनानां सर्वेषां भक्तजनानां क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य स्थैर्य क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुरारोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाममोक्ष चतुर्विध फलपुरुषार्थसिद्ध्यर्थं सर्वारिष्टशान्त्यर्थं सर्व अभीष्टसिद्ध्यर्थं सकलविद्याप्राप्त्यर्थं श्री सिद्धिविनायक स्वामी चरणारविन्दयोः अचंचल दृढ़ भक्ति सिद्ध्यर्थम श्रद्धा भक्ति द्वारा ज्ञान वैराग्यादि सिद्ध्यर्थम श्री सिद्धिविनायक स्वामी प्रसादात् सर्वाभीष्ट सिद्ध्यर्थम श्री चिन्मय गीता शिबिर मध्ये यथाशक्ति आवाहनादि श्री सिद्धिविनायक स्वामिनः षोडशोपचार पूजां करिष्ये। Leave that akshata or flower onto the plate and dry your hand. Adakalasha pujam करिष्ये तदंगम पूजां करिष्ये। अथ कलश पूजा। ओम कलशाय नमः। ओम दिव्यगन्धान् धारयामि। गन्धस्योपरि हरिद्रा कुङ्कुमं समर्पयामि। ओम गंगायै नमः। ओम यमुनायै नमः। ओम गोदावर्यै नमः। ओम सरस्वत्यै नमः। ओम नर्मदायै नमः। ओम सिन्धवे नमः। ओम कावेर्यै नमः। सप्तकोटिमहातीर्थानि आवाहयामि। ओम कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रसमाश्रिताः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृताः कुक्षौ तु सागराः सर्वे सप्तद्वीपावसुन्धरा ऋग्वेदोऽर्थयजुर्वेदः सामवेदोऽप्यथर्वणः अङ्गैश्च सहिताः सर्वे कलशाम्बुः समाश्रिताः गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती
नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु सर्वे समुद्राः सरितस्तीर्थानि च हृदानदाः आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकाः वस्सुवः देवात्मानं च प्रोक्ष्य अथ आत्मपूजा ॐ आत्मने नमः दिव्यगन्धान् धारयामि ॐ आत्मने नमः ॐ अन्तरात्मने नमः ॐ योगात्मने नमः ॐ जीवात्मने नमः ॐ ज्ञानात्मने नमः ॐ परमात्मने नमः देवो देवालय सनातनः त्यजेत् अज्ञाननिर्माल्यं सोऽहं भावेन पूजयेत्। अथ श्री सिद्धिविनायक स्वामिनः षोडशोपचार पूजा। रिपीट आफ्टर। करिष्ये गणनाथस्य व्रतं सम्पत्करं शुभं शुभं भक्तानाम् इष्टवरदं सर्वमङ्गलकारणम् अथ ध्यानम्। वन्दे गजाननं देवं तप्तकाञ्चनसन्निभं चतुर्भुजं महाकायं सर्वाभरणभूषितं ॐ भूर्भुवस्वरों अस्मिन् बिम्बे अस्मिन् बिम्बे श्री सिद्धिविनायक स्वामिनं ध्यायामि। Touch your chest with the left hand, with the right hand touch the picture there. Atha avahanam. अत्रागच्छ जगद्वन्द्य सुरराजार्चितेश्वरः अनाथनाथ सर्वज्ञ गीर्वाणासुरपूजित श्री सिद्धिविनायक स्वामिनं आवाहयामि। अथ आसनम्। Take a flower in your right hand. अनेकरत्नखचितम् मुक्तामणिविभूषितम् रत्नसिंहासनं चारु गणेशप्रतिगृह्यताम्। श्री सिद्धिविनायक स्वामिने नमः। आसनं समर्पयामि। अथ पाद्यम्। Those on the floor, take the akshata. Those on Yajamans, please take a spoon of water. गौरीपुत्र नमस्तेस्तु दूर्वा पद्मादिसंयुतं भक्त्या पाद्यं मया दत्तं गृहाण द्विरदानन श्री सिद्धिविनायक स्वामिने नमः। पादकमलयोः पाद्यं समर्पयामि। अथ अर्घ्यं। Do the same thing again. सिद्धार्थं यवदूर्वाभिः गन्धपुष्पाक्षतैर्युतं
तिलपुष्पसमायुक्तं तिलपुष्पसमायुक्तं गृहाणार्घ्यं गजानन गृहाणार्घ्यं गजानन श्रीसिद्धिविनायकस्वामिने नमः। हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि। Repeat the same again. Ata आचमनीयम् कर्पूरागरुपुष्पैश्च कर्पूरागरुपुष्पैश्च वासितं विमलं जलं वासितं विमलं जलं भक्त्या दत्तं मया देव भक्त्या दत्तं मया देव कुरुष्वाचमनं प्रभो कुरुष्वाचमनं प्रभो। श्रीसिद्धिविनायकस्वामिने नमः। मुखे आचमनीयं समर्पयामि। Take the Ganesh plate. Careful. You have to bring it. You have to bring this. Take him down. Down. No, Madhuparkam. Okay, all right. No, but it will mess up that. Okay. Careful. No, only the. Remove the mahara there. Atamadhuparkam. Take akshata in your hand. You can. दध्याज्यमधु संयुक्तं दध्याज्यमधु संयुक्तं मधुपर्कं मया हृतं मधुपर्कं मया हृतं गृहाण सर्वलोकेश गृहाण सर्वलोकेश गजवक्त्र नमोस्तुते गजवक्त्र नमोस्तुते। ओम श्री सिद्धिविनायक स्वामिने नमः। मधुपर्कं समर्पयामि। अतः स्नानम्। So those who are on the stage, take a spoon of water and slowly sprinkle on the picture. Gangadi. गंगादि पुण्यपानीयैः गंगादि पुण्यपानीयैः गन्धपुष्पाक्षतैर्युतैः गन्धपुष्पाक्षतैर्युतैः स्नानं कुरुष्व भगवन् स्नानं कुरुष्व भगवन् उमापुत्र नमोस्तुते उमापुत्र नमोस्तुते। उमापुत्र यो उषधीरवमादरः स्वस्मा अरङ्गमामवः आपो जनयदाचनः। ओम श्री सिद्धिविनायक स्वामिने नमः। शुद्धोदकस्नानं समर्पयामि। अथ अभिषेकः। ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः स्तुष्टुवागंसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ओम शांति शांति शांतिः। ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि
त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षात् आत्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात् अवं दक्षिणात्तात् अवं चोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलन्निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वम् अवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरो गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादींस्तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण हृदम् एतत्तव मनुस्वरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं सगंहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः निश्चिद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रथं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतं आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्तेस्तु लम्बोदरायैकदन्ताय विघ्ननाशिने वरदमूर्तये नमः पुरुष सूक्तम् ओके ॐ सशीर्षा पुरुषः सहस्राक्षसहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठत्तशाङ्गुलम् पुरुष एवेदगं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उतामृतस्वेशानः यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा अतो ज्यायादश्च पुरुषः पादोऽस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्वदैः पुरुषः पादोऽस्येहाभवात् पुनः ततो विश्वं व्यक्रामत् शासनानशने अभि
तस्मात् विराड जायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरिच्यत पश्चात् भूमिमतो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तो अस्यासीदाज्यम् ग्रीष्म इद्म शरद्भविः सप्तास्य संपरियः त्रिसप्तः समिदकृताः देवा यज्ञं तन्वानाः अभग्नं पुरुषं पशुं तं यज्ञं बर्हिषि प्रोक्षन् पुरुषं जातमक्रतः तेन देवा अयजन्त साध्यार्षयश्चये तस्मात् यज्ञात् सर्वभूतः संवृतं पृषदाज्यं पशोगस्तागश्चक्रे वायव्यान् आरण्यान् ग्राम्याश्चये तस्मात् यज्ञात् सर्वभूतः ऋजसामान्यजग्निरे छन्दागंसि जग्निरे तस्मात् यजुस्तस्मादजायत तस्मादश्वा अजायन्त एकेचो भयादः गावो अजग्निरे तस्मात् जाता अजावयः यत्पुरुषं व्यदतुः तदिदाव्यकल्पयन् मुखं किमस्य कौ बाहो कावो रूपादावुच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः ऊरु तदस्य यद्वैश्यः पद्भ्यागं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षो सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणात् वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोऽद्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिदिशश्रोत्रात् तदा लोकागम् अकल्पयन् वेदाहमेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वा विवदन् यदास्ते दाता पुरस्ताद्यमुदाजहार शक्रप्रविद्वान् प्रतिशतसहस्रः तमेवं विद्वान् अमृतैः भवति नान्यपन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते अनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः अद्य सम्भूतपृथिव्यैरसाच विश्वकर्मणः समवर्ततानि तस्य त्वष्टा विदधद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदाहमेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वान् अमृतैः भवति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजानन्ति योनिम् मरीचीनां पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्यः आतपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुचाय ब्राह्मये रुचं ब्राह्म्यं जनयन्तः देवा अग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा संस्पृशे ह्रीष्टते लक्ष्मीश्च पत्न्योः अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनो व्यात्तम् इष्टं मनिषाण अमुं मनिषाण सर्वं मनिषाण ॐ दक्षं योरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजं शन्नो अस्तु द्विपदे शं चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः. Take some flower in your hand. श्री सिद्धिविनायक स्वामिने नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. स्नानानन्तरम् आचमनीयं समर्पयामि. Put little flower there and atavastram. रक्तवस्त्रद्वयं देव रक्तवस्त्रद्वयं देव राजराजादिपूजित राजराजादिपूजित भक्त्या दत्तं गृहाणेदं भक्त्या दत्तं गृहाणेदं भगवन् हरनन्दन भगवन् हरनन्दन
ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿವಿನಾಯಕ ಸ್ವಾಮಿನೇ ನಮಃ. ವಸ್ತ್ರಾರ್ಥಂ ಅಕ್ಷತಾನ್ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಅತ ಉಪವೀತಂ ರಾಜತಂ ಬ್ರಹ್ಮಸೂತ್ರಂ ಚ ರಾಜತಂ ಬ್ರಹ್ಮಸೂತ್ರಂ ಚ ಕಾಂಚನಂ ಚೋತ್ತರೀಯಕಂ ಕಾಂಚನಂ ಚೋತ್ತರೀಯಕಂ ಗೃಹಾಣ ಚಾರು ಸರ್ವಜ್ಞ ಗೃಹಾಣ ಸರ್ವಜ್ಞ ಭಕ್ತಾನಾಂ ಇಷ್ಟದಾಯಕ ಭಕ್ತಾನಾಮಿಷ್ಟದಾಯಕ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿವಿನಾಯಕ ಸ್ವಾಮಿನೇ ನಮಃ. ಉಪವೀದಾರ್ಥಂ ಅಕ್ಷತಾನ್ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಅತ ಗಂಧಂ ಫ್ರಮ್ ದಿ ರೈಟ್ ಹ್ಯಾಂಡ್ ವಿತ್ ring finger, pick up a little chandanam, mix it up with the water if you have, otherwise just chandan. ಚಂದನಾಗರು ಕರ್ಪೂರ ಚಂದನಾಗರು ಕರ್ಪೂರ ಕಸ್ತೂರಿ ಕುಂಕುಮಾನ್ವಿತಂ ಕಸ್ತೂರಿ ಕುಂಕುಮಾನ್ವಿತಂ ವಿಲೇಪನಂ ಸುರಶ್ರೇಷ್ಠ ವಿಲೇಪನಂ ಸುರಶ್ರೇಷ್ಠ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥಂ ಪ್ರತಿಗೃಹ್ಯತಾಂ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥಂ ಪ್ರತಿಗೃಹ್ಯತಾಂ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿವಿನಾಯಕ ಸ್ವಾಮಿನೇ ನಮಃ. ದಿವ್ಯ ಪರಿಮಳ ಗಂಧಾನ್ ಧಾರಯಾಮಿ. Take a little kumkum also. ಗಂಧಸ್ಯ ಉಪರಿ ಹರಿದ್ರಾ ಕುಂಕುಮಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. Take a flower in your hand. ಅತ ಪುಷ್ಪಂ ಸುಗಂಧೀನಿ ಚ ಪುಷ್ಪಾಣಿ ಸುಗಂಧೀನಿ ಚ ಪುಷ್ಪಾಣಿ ಜಾಜಿ ಕುಂದಮುಖಾನಿ ಚ ಜಾದಿ ಕುಂದಮುಖಾನಿ ಚ ಏಕವಿಂಶತಿ ಸಂಖ್ಯಾನಿ ಏಕವಿಂಶತಿ ಸಂಖ್ಯಾನಿ ಗೃಹಾಣ ಗಣನಾಯಕ ಗೃಹಾಣ ಗಣನಾಯಕ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿವಿನಾಯಕ ಸ್ವಾಮಿನೇ ನಮಃ. ಪುಷ್ಪಮಾಲಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಪುಷ್ಪೈಃ ಪೂಜಯಾಮಿ. Now you see on the screen the names of Bhagavan Ganesha. We'll chant together. As we chant, take a small little flower or akshata, touch your chest with that. Make sure that you don't touch too much, they become yellow color there. Because the hand will become yellow if you are using akshata. Offer it at the feet of the Lord. Together. Om Gajananaya Namaha. Om Ganadhyakshaya Namaha. ಓಂ ವಿಘ್ನರಾಜಾಯ ನಮಃ. ಓಂ ವಿನಾಯಕಾಯ ನಮಃ. ಓಂ ದ್ವೈಮಾತುರಾಯ ನಮಃ. ಓಂ ಸುಮುಖಾಯ ನಮಃ. ಓಂ ಪ್ರಮುಖಾಯ ನಮಃ. ಓಂ ಸನ್ಮುಖಾಯ ನಮಃ. ಓಂ ಕೃತಿನೇ ನಮಃ. ಓಂ ಜ್ಞಾನದೀಪಾಯ ನಮಃ. ಓಂ ಸುಖನಿಧಯೇ ನಮಃ. ಓಂ ಸುರಾಧ್ಯಕ್ಷಾಯ ನಮಃ. ಓಂ ಸುರಾರಿಭಿದೇ ನಮಃ. ಓಂ ಮಹಾಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಮಾನ್ಯಾಯ ನಮಃ. ಓಂ ಮಹನ್ಮಾನ್ಯಾಯ ನಮಃ. ಓಂ ಮೃಡಾತ್ಮಜಾಯ ನಮಃ. ಓಂ ಪುರಾಣಾಯ ನಮಃ. ಓಂ ಪುರುಷಾಯ ನಮಃ. ಓಂ ಪೂಷ್ಣೇ ನಮಃ. ಓಂ ಪುಷ್ಕರಿಣೇ ನಮಃ. ಓಂ ಪುಣ್ಯಕೃತೆ ನಮಃ. ಓಂ ಅಗ್ರಗಣ್ಯಾಯ ನಮಃ. ಓಂ ಅಗ್ರಪೂಜ್ಯಾಯ ನಮಃ. ಓಂ ಅಗ್ರಗಾಮಿನೇ ನಮಃ. ಓಂ ಮಂತ್ರಕೃತೆ ನಮಃ. ಓಂ ಚಾಮೀಕರಪ್ರಭಾಯ ನಮಃ. ಓಂ ಸರ್ವಸ್ಮೈ ನಮಃ. ಓಂ ಸರ್ವೋಪಾಸ್ಯಾಯ ನಮಃ. ಓಂ ಸರ್ವಕರ್ತ್ರೇ ನಮಃ.
ॐ सर्वनेत्रे नमः ॐ सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ सर्वसिद्धाय नमः ॐ सर्ववन्द्याय नमः ॐ महाकालाय नमः ॐ महाबलाय नमः ॐ हेरम्बाय नमः ॐ लम्बजठराय नमः ॐ हृस्वग्रीवाय नमः ॐ महोदराय नमः ॐ मदोत्कटाय नमः ॐ महावीराय नमः ॐ मन्त्रिणे नमः ॐ मङ्गलदाय नमः ॐ प्रमथार्च्याय नमः ॐ प्राज्ञाय नमः ॐ प्रमोदाय नमः ॐ मोदकप्रियाय नमः ॐ धृतिमते नमः ॐ मतिमते नमः ॐ कामिने नमः ॐ कपित्थप्रियाय नमः ॐ ब्रह्मचारिणे नमः ॐ ब्रह्मरूपिणे नमः ॐ ब्रह्मविदे नमः ॐ ब्रह्मवन्दिताय नमः ॐ जिष्णवे नमः ॐ विष्णुप्रियाय नमः ॐ भक्तजीविताय नमः ॐ जितमन्मथाय नमः ॐ ऐश्वर्यदाय नमः ॐ गुहज्यायसे नमः ॐ सिद्धिसेविताय नमः ॐ विघ्नकर्त्रे नमः ॐ विघ्नहर्त्रे नमः ॐ विश्वनेत्रे नमः ॐ विराजे नमः ॐ स्वराजे नमः ॐ श्रीपतये नमः ॐ वाक्पतये नमः ॐ श्रीमते नमः ॐ शृङ्गारिणे नमः ॐ श्रितवत्सलाय नमः ॐ शिवप्रियाय नमः शीघ्रकारिणे नमः ॐ शाश्वताय नमः ॐ शिवनन्दनाय नमः ॐ बलोद्धताय नमः ॐ भक्तनिधये नमः ॐ भावगम्याय नमः ॐ भवात्मजाय नमः ॐ महते नमः ॐ मङ्गलदायिने नमः ॐ महेशाय नमः ॐ नमः ॐ सदाधाराय नमः ॐ सत्याय नमः ॐ सत्यपराक्रमाय नमः ॐ शुभाङ्गाय नमः ॐ शुभ्रदन्ताय नमः ॐ शुभदाय नमः ॐ शुभविग्रहाय नमः ॐ पञ्चपादकनाशिने नमः ॐ पार्वतीप्रियनन्दनाय नमः ॐ विश्वेशाय नमः ॐ विबुधाराध्यपदाय नमः ॐ वीरवराग्रगाय नमः कुमारगुरुवन्द्याय नमः ॐ कुञ्जरासुरभञ्जनाय नमः ॐ वल्लभावल्लभाय नमः वराभयकराम्बुजाय नमः ॐ सुधाकलशहस्ताय नमः ॐ सुधाकरकलाधराय नमः पञ्चहस्ताय नमः ॐ प्रधानेशाय नमः पुरातनाय नमः ॐ वरसिद्धिविनायकाय नमः श्री सिद्धिविनायकस्वामिने नमः नानाविध परिमळ पत्रपुष्पाणि समर्पयामि अथ धूपम् स्फटिरसोद्भूतो गन्धाद्यो गन्धमुत्तमः आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् श्री सिद्धिविनायकस्वामिने नमः धूपमाग्रापयामि धूपानन्तरम् आचमनीयं समर्पयामि अथ दीपम्
ಶುಭಂ ಕರೋತಿ ಕಲ್ಯಾಣಂ ಶುಭಂ ಕರೋತಿ ಕಲ್ಯಾಣಂ ಆರೋಗ್ಯಂ ಧನ ಸಂಪದಾ ಆರೋಗ್ಯಂ ಧನ ಸಂಪದಾ ಶತ್ರು ಬುದ್ಧಿ ವಿನಾಶಾಯ ನಾಶಾಯ ದೀಪ ಜ್ಯೋತಿರ್ನಮೋಸ್ತುತೇ ದೀಪಜ್ಯೋತಿರ್ನಮೋಸ್ತುತೇ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿವಿನಾಯಕ ಸ್ವಾಮಿನೇ ನಮಃ. ಸರ್ವಮಂಗಳದೀಪಂ ದರ್ಶಯಾಮಿ ದೀಪಾನಂತರಂ ಆಚಮನೀಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಅತ ನೈವೇದ್ಯಂ. You may not have any flower, any fruits there. Take akshata in your hand. You can remember that. ಓಂ ಭೂರ್ಭುವಸ್ಸುವಃ ತತ್ಸವಿದುಃ ವರೇಣ್ಯಂ ಭರ್ಗೋ ದೇವಸ್ಯ ಧೀಮಹಿ ಧಿಯೋ ಯೋ ನ ಪ್ರಚೋದಯಾತ್. ದೇವಸವಿತ ಪ್ರಸೂವ ಸತ್ಯಂ ತ್ವರ್ತೇನ ಪರಿಷಂಚಾಮಿ ಅಮೃತೋಪಸ್ತರಣಮಸಿ ಓಂ ಪ್ರಾಣಾಯ ಸ್ವಾಹ ಓಂ ಅಪಾನಾಯ ಸ್ವಾಹ ಓಂ ವ್ಯಾನಾಯ ಸ್ವಾಹ ಓಂ ಉದಾನಾಯ ಸ್ವಾಹ ಓಂ ಸಮಾನಾಯ ಸ್ವಾಹ ಓಂ ಬ್ರಹ್ಮಣೇ ಸ್ವಾಹ. ಮಧುವಾತ ಓಂ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿವಿನಾಯಕ ಸ್ವಾಮಿನೇ ನಮಃ. ನಾರಿಕೇಲ ಖಂಡದ್ವಯಂ ಕದಲೀಫಲಂ ನಾನಾಫಲಾನಿ ನಾನಾಪಕ್ಷಂ ನಾನಾಭಕ್ಷ್ಯಂ ನಾನಾಫಲಾನಿ ಸರ್ವಂ ಮಹಾನೈವೇದ್ಯಂ ನಿವೇದಯಾಮಿ. ನೈವೇದ್ಯಾನಂತರಂ ಆಚಮನೀಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಅತತ್ತಾಂಬೂಲಂ पूगीफलसमायुक्तं नागवल्लीदलैर्युतं कर्पूरचूर्णसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां. श्रीसिद्धिविनायकस्वामिने नमः. कर्पूरताम्बूलं निवेदयामि. अथ भजनः भजनं समर्पयामि. You want to cover that? Start, Sundari. Come to the mic. Come to the mic. Come to the mic. Wait.
अजं निर्विकल्पं निराकारमेकं निरानन्दमानन्दमद्वैतपूर्णं परं निर्गुणं निर्विशेषं निरीहं परब्रह्मरूपं गणेशं भजेम परब्रह्मरूपं गणेशं भजेम तमानं चिदानन्दरूपं चिदाभासकं सर्वगं ज्ञानगम्यं मुनिध्येयमाकाशरूपं परेशं नरं ब्रह्मरूपं गणेशं भजेम परब्रह्मरूपं गणेशं भजेम जगद्व्यापनं कारणज्ञानरूपं सुरादिं सुखादिं गुणेशं गणेशं जगद्व्यापिनं विश्ववन्द्यं सुरेशं परब्रह्मरूपं गणेशं भजेम परब्रह्मरूपं गणेशं भजेम भजेम Anybody else ventures to sing? गाये गणपति जगवन्दन जगवन्दन गाये गणपति जगवन्दन जगवन्दन शङ्कर सुवन भवानी नन्दन भवानी नन्दन गाये गणपति जगवन्दन जगवन्दन गणपति जगवन्दन जगवन्दन सिद्धि सदन गजवदन विनायक सिद्धि सदन गजवदन विनायक कृपा सिंधु सुंदर सबलायक कृपा सिंधु सुंदर सबलायक शंकर सुवन भवानी नंदन शंकर सुवन भवानी नंदन गाये गणपति जगवन्दन जगवन्दन गणपति जगवन्दन जगवन्दन मोदक प्रिय मुद मंगलदाता मोदक प्रिय मुद मंगलदाता विद्यावारिधि बुद्धि विदाता विद्यावारिधि बुद्धि विदाता शंकर सुवन भवानी नंदन शंकर सुवन भवानी नंदन गाये गणपति जगवन्दन जगवन्दन गणपति जगवन्दन जगवन्दन मांगत तुलसीदास कर जोरे मांगत तुलसीदास कर जोरे बसहु राम सिया मानस मोरे
बसौ रामसिय मानस मोरे गाये गणपति गाये गणपति गाये गणपति जगवंदन जगवंदन। अथ नीराजनम् ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। श्रीसिद्धिविनायकस्वामिने नमः। कर्पूरनीराजनं सन्दर्शयामि। Kirit, give the mic to Rekha. Rekha ji. सुख करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उदिशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव रत्नाखचित भर तुझ गौरी कुमरा चंदनाचे उटी कुमकुम केशरा हिरे जडतो मुकटो शोभतो भरा झुणझुणती नूपुरी चरणी गागया जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव नूदर पीतांबर पणिवर वंदना सरल सोंड वक्रतुंड त्रिनयना दासरामाच्या वाटपा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव पाणी पाहीन रूप तुझे प्रेम आंगीन आनंदे पूजीन भावे आवहीन मणे नमः त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियेण वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे ॐ न तत्र सूर्यो भाति न चन्द्रतारकं
नेमा विद्युतो भान्ति कुतोऽयमग्निः तमेव भान्तमनुभाति सर्वं तस्य भासा सर्वमिदं विभाति। ओम श्री सिद्धिविनायक स्वामिने नमः। मंगलनीराजनं संदर्शयामि। नीराजनानन्तरम् आचमनीयं समर्पयामि। रक्षां धारयामि। अथ मंत्रपुष्पम्। स्वामी जी flowers there. First, you want to give Swamiji? 100. Okay. You have other flowers. Okay. That's good. Okay. Take flowers in your hand. ॐ योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमा वा अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति। श्री सिद्धिविनायक स्वामिने नमः। ओम श्री सिद्धिविनायक स्वामिने नमः। वेदोक्त मंत्रपुष्पं समर्पयामि। ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। श्री सिद्धिविनायक स्वामिने नमः। स्वर्णपुष्पं समर्पयामि। Now while you are seated there, take both your hands up and turn around as though you are doing namaskar. अत प्रदक्षिण नमस्कारः। यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणपदे पदे। श्री सिद्धिविनायक स्वामिने नमः। अनंतकोटि प्रदक्षिण नमस्कारान् मनसा समर्पयामि। क्षमा प्रार्थना। क्षमा प्रार्थना। यस्य स्मृत्या च नामोक्त्या यस्य स्मृत्या च नामोक्त्या तपः पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे गजाननम्। पुष्पधूपदीपैः आराधनैः सकलाराधनैः सुवर्चितं श्री सिद्धिविनायक स्वामिने नमः। अनेन पूजाविधानेन भगवान् सर्वात्मकः श्री सिद्धिविनायकः प्रीयतां कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। नारायणायेति समर्पयामि।
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ॐ शान्ति शान्ति शान्तिः हरि ओम श्री गुरुभ्यो नमः हरि ओम।